शाह जे रिसाले में खुश आमदीद। सभिनी ॿुधंदड़नि खे सिक भरियो सलाम। तमामु ॿुधंदड़नि खे गुज़ारिश आहे कि असांजे चैनल खे सब्सक्राइब करियो, लाइक करियो, शेयर करियो, कमेंट सेक्शन में पंहिंजी राय जो इज़हार ज़रूरु कंदा। शुक्रिया। के धरती माउ के जर संदी सुञणी, हली ऐं वाझाओ ॿिन्ही जेरनि विच में, मथियां मथे मच ॿरियम ॿारो चन जो, मूंखे ताना ते ॾई जीअं न ॿरो री सच, अमड़ ओरे अच त सट सुञाणाई सूर जी, मथे मंझां मींहुं पसो पाणी जीअं वहे, मूं भायो नींहुं जबियो झेरी सदियूं, मंझां मुंहिंजे रूह जे वञे साजन विसरी, त मर लॻे लोह थर ॿाॿी हो थी मरां, पही काम पुॼाओ अमड़ मुंहिंजे आसरे, ॾेई लत चरखीअ खे पोणियो पाणीअ पाओ, कतियम जंहिं लाव सो कोहारियो केच वियो, खूह हाड़ो बिन हो त खूह पुन्हूं पिन परीतणो, मादर मूं मोत पसणा पुरायो, खूह ॿोली बिन बरोच घोरे ज़ात जतन जी, मूंखे चई लोच पेही विया छिपरी, जीअं जीअं तपे ॾींहुं तीअं तीअं ताणी पंध में, को आघाणो जो नींहुं ॿांभण ॿारो चनसी, जान जीअं तां जल कान्हे जाओ जलण री, तती थधी हल कान्हे वेल वेहण जी, तती थधी काह कान्हे वेल वेहण जी, मतां थियूं दाह पेर न लहीं पेर पिरीअ जो। आख़िर में वाई, शादीअ जो सिंगार आयल मुर्क मुंहिंजो मूं पिरी, आहे ॻह ॻिचीअ जो ॾई हालोरा हार, आहे उघाड़ियन खे जानिब जो जनसार, आहीं खाज पखियुनि जो तूं तां ताम तयार, आला अछो ईद में दोस्ताणो दीदार, हुसन होत पुन्हूअ जे ककोरियो कोहियार, सुञ कयाई सुरही वासायाई वणकार, छपर छाटूं मुकियूं अतर थियो आवार, कूड़ियन थिया केतरा नाले तां निसार, सदा सलाबत जी गोली गिरफ़्तार, घोरियां घर घटीअ तां अचे जियां आधार, अदियूं अब्दुल लतीफ़ चए मुलियो मूं मन ठार।